गुरुदेव जी, जिन दियो नाम तत्सार, दीजे वंदन राम जी। जा मेट्या भरम विकार, दीजे वंदन सब संत जन, अनंत कोट संसार, जाकी पत परसता, हंस उतर धर पार, चरणों सगल दयाल को, मुख लीजे हरि नाम, नित पथ संगत साध की, आजीवन मोक्ष सुख धाम। नमो नमो राम जी, राम संत गुरुदेव, जन राघो वंदन करे, चरण कमल की सेव। नमो राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवंत, जन सुख सारण वंदन करे, आदि अंत के संत। सब धरती कागज करूं, सब बन कलम कटाई, सात समुंदर स्याही करूं, सतगुरु गुण लिख्या नी जाय। सतगुरु सुखराम जी महाराज। सता स्वरूपी भगवान ने धन्य हो। पूर्ण ब्रह्म परमात्मा ने धन्य हो, महाराज री कुदरत कला ने धन्य हो, नया अक्षरी संतां ने धन्य हो, धन्य हो। परमात्मा ने धन्य हो। राम सभा में राम राम सा। आज गुरु पूनम है, इण वास्ते गुरु महिमा रो पाठ करां और आपां ने भी गुरु महाराज तिलक कर और माला पहरावणी चाहिए। गुरु भाव है आपणा। भले कड़ी करो नी। चलो पाणी। देखो, आपां ने गुरु महाराज रो ज्ञान है, बहुत महंगो समझणो पड़ी, जणा आपां ने कोई समझ में आई। अरे इतो महंगो है, जिणो आपां ने सबां ने समझ में है, कोई इणो वार पारी है कोनी। सरना में गए लिखे देखो, वाह ठीक है, पाणी में बैठ। सरना में कई लिखे, प्रथम वंदन गुरुदेव जी। पहली वंदना किने करी? गुरु महाराज ने। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिन दियो नाव तत्सार, सार चीज आपां ने बता दी। द्वितीय वंदन राम जी, दूजो वंदन राम जी ने है, अनंत कोट संसार, जाकी पद रज परसां, हंस उतर जावे पार। शरणों सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम, नित पथ संगत साध की, जीवन मुगत सुखराम। आगे लिखे, सुखराम जी महाराज रा प्रथम शिष्य हा राघवदास जी महाराज। लिखे, नमो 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 सुखराम जी, राम संत गुरुदेव। म्हारे वास्ते कई हो आप, राम हो, संत हो, गुरुदेव जो हो, जो म्हारे वास्ते आप हो। जन राघव वंदन करे चरण कमल की सेव। राघवदास जी महाराज के मैं आपरे चरणां री रंज हूँ। सुखशान जी कई लिखे देखो, बहुत जोरदार बात लिखी। नमो राम केवल ब्रह्म, राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवंत। हेंगा ने भेळे दे लिया। जन सुख सारण वंदन करे आदि अंत के संत। सुखराम जी महाराज, सुखशान जी महाराज, आपरे जलम ऊं पहली संत विया, जकां ने प्रणाम। और बांरो शरीर बरतीजे रे बाद में जको संत हुई अंत में, जकां ने पहली आप प्रणाम करन गया परा। देखो जोरदार बात है, आदि अंत के संत। इण वास्ते आज गुरु पूनम है, जणे गुरु महिमा रो पाठ कानजी कह दियो, गुरु महिमा सुणो, गुरु महिमा सुणाई। नमो नमो गुरुदेव परम निज भेव बताया। निज भेव, यूं तो भेद कई है, कई ज्ञान है महाराज के निज भेव। निर्गुण ज्ञान विचार हंस परम हंस कहवाया। हंस रा परम हंस बण गा। नमो नमो गुरुदेव समुद्र में डूबत तार्या। नमो नमो गुरुदेव बांह दे पार उतार्या। कई करियो, आपां री बांह पकड़ परा अर समुद्र में इतना डूबता जगह ने पार कर दिया। नमो नमो गुरुदेव ज्ञान मोय निर्बेधिया, नमो नमो गुरुदेव तिमर मन का हर लिया। तिमर किने केवे? अंधारा ने। म्हारे में जको अंधारो हो, वो अंधारो हर लियो और प्रकाश रूपी ज्ञान भर दियो। जन सुखिया गुरुदेव जी शिष के तारणहार, भवसागर में तारजो लीजो बांह पसार। राम, देखो महाराज कही आ बात समझो। सुखराम महाराज जी खुद कहे आ बात। सुखराम जी महाराज आपरे गुरु महाराज ने अरदास कर रिया है। अरे आज आपां ने भी आपणा गुरु महाराज ने अरदास करनी है। जन सुखिया गुरुदेव जी शिष के तारणहार। अरे वे एड़ा शिष तारे, अरे आप तिरे और औरां ने भी तार देवे। एड़ा करना चाहिए सतगुरु। और हर एक सतगुरु रे फंदा में फंसगा तो आप समझ लो थाना हाथे कई वे रियो है, धोखो वे रियो है। एक जगह संत लिखियो है, मनुष्य का आखिरी जन्म है, अगर मनुष्य तेवड़ लेवे तो आखिरी जन्म है, अरे नहीं तेवड़े जन्म तो भले जन्म लेबो करो, फिरबो करो, फिरबो। और आगे एक जगह और लिखियो है, सत्संग जरूरी क्यों है? ध्यान लगाओ इन बात रो, सत्संग जरूरी क्यों है? आगे बाणी में कई समझावे। सत्संग जरूरी यूं है, आपां कित्ता ही अंधारा रे मांयने, कित्ता ही भूल रे मांयने, केड़े बैठा हां, अरे सत्संग बिना आपां ने होजी आवे कोनी और ज्ञान प्रगटे कोनी। सतगुरु संगत में जाओ तो ठा पड़ी, अरे एड़ा तारे जेड़ा संत कठे बसे है। जण ठा पड़ी, आज और सत्संग में आया जका सबां ने ज्ञान है, और नी आया जका ने आजकल ज्ञान है ही नी। बाकी अठे नेड़े नेड़े एरिया में इतना ही आदमी कोनी बसे, अठे गिणिया मानी तो इण एरिया रे हाफ आदमी कम से बारला बारला बैठे हां। क्यों के हाल तक एना भाग हल्का है, अरे एड़ा संतां ने वे परखिया नहीं, समझिया नहीं और ओळखिया नहीं। जण बे नी आ सके। अरे ओळखे तो रात रा आ जावे। क्यों? 43 लाख और 20 हजार बरस बाद में मानखो मिलियो है, काल आपने और मिलण आलो नहीं। आ बात ओळख लेवे जको तो रात रा आ जावे। अरे संतां, मने मोड़ी पहचान पड़ी है, मोड़ी पारख पड़ी है, अरे मैं आपरे शरणां में आयो हूँ, तो वो तिर सके, नहीं तो ए कहीं है तो है फलान जी हीर जी है। अरे जणे कई करां, यूं काम चलायो तो आपरो काम चलण आलो बिल्कुल ही है नहीं। सत्संग यूं जरूरी है। आज आप कठे खड़ा हो? एक चौराहे रे बीच में खड़ा हो। कठे? चारों तरफ मार्ग जा, चौराहे रे बीच में खड़ा हो। अगर चौराहे बीच में गिया परा और आगलो रस्तो कठीने जावे, आपने मालूम नहीं है, तो उठूं को जानकार आदमी आपने सत्संग करनी पड़ी, पूछणो पड़ी, जब आपने रस्ता मालूम पड़ी। अरे आपां ने तो बीच में बताने वास्ते तैयार बैठा है, हेलो मार रिया है, आओ और गाडा भर भर ने ले जाओ, कोई कमी नहीं है। कोई संत कई केवे कि भाई आगे शब्द बतावणो नहीं आगे। अरे थाने डर है कि निट जाएगी थाने रे। और आपां ने संतां कने कई करियो, चौकनिया रे भरा उपणो और ले जाओ और धके देवता ही रो बांटो, ज्यूं बांटो ज्यूं बधी। जिनने डर है कि भाई म्हारे तो निट जाला, जिन धके देवण रो डर बता रिया है। इण वास्ते आपां ने गुरु महिमा री तो जितनी मेर करो और कितो ही ज्ञान करो, जितनी लुलते ही राखो, जितो ही अपने वास्ते कम है। चलिए, गुरु देवन के देव सेवकी जो सब कोई। गुरु देवता रा देवता है। गुरु जीवां की जाज, गुरु बिना मुगत नहीं होई। अरे वो सात समुद्र में तिरे, जको हजारां टन कितना ही मन वजन ले जावे। अरे एड़ा एड़ा गुरु महाराज है आ जाज, अरे गुरु बिना मुक्ति नहीं वे। ध्यान लगाई लो, कितना ही काम धंधा करां, अरे कसरण करो तो आपने गुरु री जरूरत पड़ी। कई बावणो, कठीने बावणो, किकर बावणो। ब्रह्मा विष्णु महेश गुरां को शीश निवाया। हमें देवता कितना है? तीन और शक्ति, ब्रह्मा विष्णु और महेश, ये भी तो गुरां ने शीश निवायो है और वे भजन कर रिया है। अगर एज लास्ट में है वे, तो भजन किनो करे? एन ऊपर कोई है ही नहीं, भजन किनो करे? समझ लो, एन ऊपर भी कोई है। राम कृष्ण अवतार गुरां सूं मोक्ष सिधाया। सुख रामदास गुरुदेव का कां लग करूं बखाण। अथंग अथाह अपार है गुरु दरियाव समान। गुरु महाराज कितना मोटा है, दरियाव समान। अरे दरियाव रो कोई थाक आवे कईं? पाणी कितो ऊंडो है, कितो चौड़ो है, इता गुरु महाराज री महिमा है। सतगुरु सुखराम जी महाराज भजन कर इता पहुंचगा तो भी आपरे गुरु महाराज री कितनी महिमा करी है। बिना जल मिटे नी प्यास, सीत अंबर बिना सोई, भोजन बिना प्रसाद, भूख जुग जावे नी लोई। कईं लिखे महाराज, जल पिया बिना आपरी प्यास जल री है, बा जल ऊं मिटी, और दूसरी कोई प्यास है तो बा संतां रे शरणे जाणो, बा प्यास मिटी। भोजन बिना प्रसाद, अरे जुग में भोजन करिया बिना आ भूख लागोड़ी इणी खुदिया मिटण आळी नहीं है। कंसन कसर सोनार हार तागा बिना राखे, जुग हूँ नर सब काम बात सुणिया बिना भाखे। शील साच संतोष ज्ञान बिना भरम नी जावे। देखें लिखियो है, शील और साच और संतोष, ये चीजां आपणे प्रगट हुई, जणे आपां राम सरणो ही भाजां, खाली राम सरणो ही भाजणो कोनी काम चले। राम सरणो बताओ कि मैं इण प्रकार रो राम सरणो ही हूँ। साच, जगत में आप झूठ मत बोलो, आपरी आधी भक्ति यूं ही हो जाई। धन्य हो, धन्य हो, धन्य, धन्य हो, धन्य हो, धन्य हो। ये जगह संत लिखा देखो, साच बरोबर तप नहीं। कितनी जोरदार बात लिखी है। साच रे बरोबर कोई प्रकार री दूसरी तपस्या है ज नहीं। साच बरोबर तप नहीं, अरे झूठ बरोबर नहीं पाप। अरे झूठ रे बरोबर कोई पाप नहीं है। आपां का देखो पापी कईं करे, बे पापी यूं जीव मारे, पर महाराज तो लिख दियो झूठ बोलगा, आपने उणूं ही बढ़ करने आपरे पाप लागो। आपां ने देखो समझां, सुणां, करां, आपां ने समझां ने कितना गुणा लागे? कितना गुणा लागे? 100 गुणा लागे समझां ने, 100 गुणा, एक गुणा नहीं, 100 गुणा लागे। अरे कर्म कीकर बणे? आप चालता चालता कोई विचार कर लियो हो, कोई गलत देखी गयो है, तो भी आपरे पाप है। विचार करने में पाप लागे। देखो बा साख है, बाल सरायो रेणुका, अरे बंधी न जल की पोट, राम परताप घर में रत्ती नहीं चाले खोट। सीधे साखां पड़ी है, अगर आप विचार करे हो तो पाप लागे। जन सुखिया बिना सूर रे, अरे तिमिर कौन मिटावे। तिमिर किने केवे? अंधारा ने। इतनी सरल भाषा है, तिमिर केवे अंधारा ने। अरे महाराज जी के सतगुरु बिना आपां ने घट रो अंधारो मिटण आळो नहीं है। अरे बारलो अंधारो, ओ सूरज ऊगो, आप कितो ही बंद कमरो है, तो कीं न कीं उजास किया बिना ऊं में नहीं रेवे। ओ सूरज रो कारण है। अरे संत यारा सूरज रूपी है। ये सब दृष्टांत आज गुरु और आपां ने सीसी मत पड़े। आगे कईं लिखे देखो, सतगुरु बिना नी मोख, भूप बिना पटा नी देवे। सतगुरु बिना आप मोक्ष नहीं जा सको। अरे भूप केवे राजा ने, राजा बिना आपने कोई पट्टो देवण आळा नहीं। बादशाह बिना हुक्म जगत की खबर नी लेवे। बादशाह आज प्रांत प्रांत में मुख्यमंत्री है, पहली भी दरबार हेवता और आगे उठे प्रधानमंत्री है, तो पहली बादशाह हो। अरे बादशाह सब ऊपरे है, बेने करनो नी पड़े, दूजा ने सबां ने करनो पड़े। अरे बादशाह आदेश कर दियो है, हुक्म कर दियो है, सब राजा दरबार ने उठे हाजिर हेवणो पड़े। तो आपां ने क्यों, आपां ने सतगुरु सुखराम जी महाराज, अरे एड़ा एड़ा भाविक संत, थाने कईं बणावे, कईं बणावे? बादशाह। बादशाह बणावे, सीधा बादशाह बणावे, चेला बणावे तो कोनी, चेला तो रीत ही नहीं है। अरे एड़े संतां रे शरणे पछे थे नहीं जाओ तो समझ लो आपां कर्मां रा हीणा हां। सीधी सीधी बात है। धन्य हो, धन्य हो। पूर्ण ब्रह्म परमात्मा ने धन्य हो, धन्य हो। समुद्र न उतरियो जाय नाव, काष्ठ बिना सोई। काष्ठ किने केवे? लकड़ी ने केवे काठ। अरे काठ रे साथे कितो ही लोड़ो जोड़ दो तो उणने वो तार लेई। अरे लोड़ा हारे लोड़ो जोड़ लो तो कांई भाई तिर जाई। तो एड़ा संतां रे शरणे आपां काठ रूपी, आपां लोड़ा रूपी हां, आपां रे शरण में लागा तो लार लार आपां भी तिर जावां। हीरा रतन से मांय भेद मरजीवा होई। मरजीवा किने केवे? जको तिरण आळा है, बाने कांई केवे? मरजीवा। आज संतां आपां रे बीच में मरजीवा है, पछे आपां ने डूबण देई कांई? लाख टका नहीं डूबण दे। और आज आप जो संगत में बैठा हो, थारो सबां रो फोटो खंच रियो उठे, अरे सबां री लेखो लागोड़ो है, ऑनलाइन हुओ है। ऑनलाइन वेगो है। सीधी सीधी बात है। कुण भेजे? और ऑनलाइन करियो कुण है? चित्र और गुप्त, ए आपरी ऑनलाइन बातां कर दी उठे। डरणो ही काम नहीं। अरे एड़ा आपां ने पीठ में सतगुरु हैंठा है। अरे पछे ही आपां डरां, जणे तो आपां हां ही कीं कोनी। पारस बिन बो पाण लोवे कूं आण लगावे, जन सुखिया सतगुरु बिना जीव मोख नहीं जाय। देखो कांई लिखियो, अरे आप कने पारस है ही नहीं, अरे खोटो पारस आप लोड़ा रे लगान बैठ गया। अरे बाहर जो चश्मो लगान देखो रे रंग पलटियो कि नहीं पलटियो। अरे ओ तो विचार करो कि वो पारस खरो है कि खोटो है, खोटो लगान बैठ गया थे। खोटो मत लगाओ, खोटा में हानि है। यानी कूड़ी बातां मत करो, सत्य बातां करो, ज्ञान री बातां करो। अरे सरनो लेव तो केड़ो लेवणो? एड़ा एड़ा संतां रो, जको कांई बणावे? पारस रा पारस बणाई दे। ओ तो लोड़ा रो पारस बणावे, अरे वे पारस रा पारस बण जाए। अगर लोड़ा रे पारस लगाओ तो ही होनो वई, उण पारस ने केवो, ए भाई पाछो मारे लोड़ो कर दे, कर सके? नहीं कर सके। ए लोड़ा रो पारस कर दे, पारस रा पारस कर दे। गुरु के सो करतार गत अगत कहाणी। केवणा नी वे गुरु महाराज कहाणी। पहली शरण में बात कही, सब धरती कागज करूं, सब बन कलम कटाई। कलमां कित्ती? पूरा बन री। अरे कागज कित्तो मोटो? पूरी धरती रो। अरे सही कित्ती करूं? सात समुंदर सही करूं तो सतगुरु गुण लिखिया नहीं जाए। और तो आपां ने एक बानगी रूपी ज्ञान सतगुरु सुखराम जी महाराज धर दियो मृतलोक में। सो मण दान सतगुरु सता भरणी नहीं जावे। अरे सो मण दान बांदगी माई, सो मण दान है। और आप धोबो पर बांध के ली जा, और व्यापारी को होदो कर सको। इवी सुखराम जी महाराज के, ओ मारो ज्ञान इणो थाक नहीं है, पर बांदगी रूपी मैं आपणे संसार में धरियो हूँ, वो ज्ञान धारण करो और थे उण देश में आराम हूँ आ सको। शिव सनकादिक सैंस विष्णु बोले मुख बाणी। शिव जी, सनकादिक जी, सैंस भगवान पताल में, विष्णु भगवान, वे भी राम राम री बाणी बोल रिया है। लख 84 जूण जाय भुगतो तुम सोई, गुरु निंदा को पाप उतरे नहीं कोई। आप अगर गुरु नूं बेमुख हो रिया हो तो आपरो पाप उतरण आळो है ही नहीं। मान लो खटास पड़ गई, घर बैठा दर्शन कर लो, पण निंदा बिल्कुल ही नहीं करणी। बाणी साफ साफ बोली, गुरु निंदा को पाप तो ही उतरे नहीं कोई। अरे शिष्य सतगुरु आ कही, गुरां दीनो भेद बताय, 84 सुखराम के बातां सठे गमाय। सुखराम जी महाराज, सतगुरु जी महाराज, बातां बातां में 84 गमाई दी। आगे निष्ठा आवे किणी कमाई? बता सको? किणी? नारद जी कमाई थी। धन्यवाद है आपने। संगत री याद राखी, जका ने धन्यवाद लागी। कोई बात आवे? अरे जणे क्यों सुण रिया हो? सीधी सट बात है। अठे प्लॉट री बात कोनी चले के चालो, थाने हेंगां ने मैं ले जाऊं, मारे कन ठेको है, यूं काम चलण वालो बिल्कुल ही नहीं है। हाँ, कट जाई, बिल्कुल कटी। आगे दृष्टांत भी आएगो, देखो। कालू सा गुरुदेव शीश नारद सा कहिए, गुरु बिना मुगत नहीं होय, वेद बिना मोख नहीं लहिए। वसिष्ठ मुनि पे आय राम बूझे तत सोई, जीव मोख किम जाय ताहि गत कहिए मोय। जन सुखिया वसिष्ठ कही रामचंद्र सुण कान, इड़ा पिंगला सुखमणा ब्रह्म मिलन को ध्यान। कई लिखे देखो, आपां रामचंद्र जी लारे पड़िया हां। ओहो, रामचंद्र जी तो रावण ने मार दियो ने एड़ा हा। अरे बाने गुरु रे शरण में गया, आप उठे जाओ तो बे मेली गोलियों खा परा गुरु महाराज कन जाओ, तो उठे जाओ ने गोता खान सीधा आ जाओ कोनी, सीधा आओ, थाने कुण ना देवणियो। देखो, संत साहब लिख दियो, सायब सबका बाप है, अरे बेटा किसी का नाई, जो बेटा बणने आविया, बे तो सायब नाई। परमात्मा राम जी सबां रा बाप है। अरे बेटा बणने आया, आपां ने ठा है, राजा दशरथ रे तीन राणियां ही, मोटी रो नाम कौशल्या हो, जिणने रामचंद्र जी जन्मिया, परिवार है, कीकर साहिब है बताओ। अरे बांरे भी औलाद पैदा हुई। आ जरूर बात है, साधारण जीव बिचे बे जीव थोड़ा ऊंचा हा, जणे एड़ी पदवी मिल गई और आज बेना नाव अमर चाल रिया। पण मोक्ष बेना शरणाऊं आपने मिलने वाली नहीं है। बे खुद गुरां रे शरण आए, लिखे देखो, वसिष्ठ मुनि पे आय राम बूझ्यो तत बाणी। गुरु महाराज कने गया, अरे गुरु महाराज, जीव मोक्ष की जा सको। जन सुखिया वसिष्ठ कही रामचंद्र सुण कान। रामचंद्र तू कान सुण ले। इड़ा पिंगला और सुखमणा तीनों रो मेल खार भजन कर ले, तू मोक्ष में जाई परो। जणे ए कई करियो, समाधि लगान बैगा। देवता कियो रे बाबजी समाधि लगान बैगा। अरे उण दुष्ट रो पापो कुण काटी? जणा वे दूसरे कोण माने कोनी। जण देखो। गुरु महाराज ने जान कह्यो, गुरु महाराज, आपरा शिष्य है ने ए केणो मानी, ए नी डाके, आपरो वचन नी लोपे। जण जान कह्यो, रामचंद्र जी समाधि खोलो और आपने पहले यो कार्य करनो है, पछे आप मोक्ष में जाइजो। अब देखो एड़ा एड़ा हा अवतारी पुरुष जको आपरी गुरु री बात में नहीं टाली और आपां आज टाल रिया बेते बताई। क्यों? कठे अड़ावियो? इड़ा पिंगला सुखमणा, देखो, मेरुदंड में तीन नंदियां फंटी। ध्यान लगाओ संगत री बात, तीन फंटी, अठनू इड़ा आई, अठनू पिंगला आई, और सुखमणा कठू आई? सुखमणा बीच में आई, चोटी कनू है ना आई, तीनों नंदियां भेळी हुई पाछी, उणरो नाम कई पड़ियो? त्रिगुटी। अठे भेळी हुई, जण के ओ थू ध्यान लगाई ले, थू थारे मोक्ष में जाई। जे एड़ी कला बण कने वेवती तो गुरु ने की पूछता? राम किया गुरुदेव कृष्ण शरणागत आया, गोरख सामरथ जाण गुरां बिना नहीं केवाया। देखो रामचंद्र जी गुरु करिया, कृष्ण भगवान भी गुरु करिया, गोरखनाथ जी भी गुरु करिया। अरे आपां जको बिना गुरु तिरणी चाहो तो कीकर तिरो, तिर जाओ, नी तिर सको। तीन देव को अंश तत बोले सतबाणी, गुरु धारण 24 सूख महिमा गुरु जाणी। गुरु सम जग में कोई नहीं। लिख दियो साफ सट। देव विष्णु अवतार। आपां बेरे लारे पड़िया हां, अरे बे भी धके गुरु रे लारे पड़िया। एक छोटी सी बात है, देखो, एक बार भटकतो भटकतो एक बादशाह गयो परो कठी जंगल में। उठे गयो परो, उठे गयो परो जणे हमें एक चौधरी ढाणी में गयो परो। चौधरी आपरे वेजड़ी खातरी करे, जणे वो कियो रे थारे में अबखी परजा वे चौधरी, तो तू म्हारे कने दिल्ली आ जाइजे। कांई पतो पूछूं के अकबर रो नाम पूछ लीजे। जणे वो ठीकरी लायो, कोई ही जको कोयलो उण माथे लिख लियो नाम, लिखान उल्टी मार दी, न तो कोई हाथ फिरे और न कोई वो भींजे न बिखरे। यूं कई दिन करता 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 उणने कई यो काळ पड़गो, जणे के वो अकबर यो आन केन गयो नी। अबे हालणी टेम आई, उण कने हालो। उणने ठा कोनी अकबर मोटो बादशाह है। वो गयो पूछतो पूछतो दिल्ली के अठे एक अकबरियो रेवे नी भाई, म्हारे उणूं मिलणो है। अकबरियो रेवे नी, उणूं म्हारे मिलणो है। ये ठीक करे, ये ध्यान लगाओ, थे थारे ध्यान लगाओ। जणे के रे यूं कीं बोले, अकबर तो बादशाह है। के रे बादशाह, बादशाह मने ठा नी, मने अकबरियो मिलणो है। यूं करता करता उणने लेग्या। वो ना भूल जाए, इण वास्ते बा ठीकरी में लिख्योड़ो हाथ लियो, लेगो उठे, लेगो के अरे, जगह जान पोळियां माथे तीन चार जगह पोळियां, यूं कुण जाऊं दे? के रे ही जाओ भाई, के मने अकबरियो मिलणो भाई, के नी अठे मांय रेवे। जणे वो के रे बादशाह नो कई गेलो है को कई, के लारो आऊं दे जणा पछे जाऊं दो कोनी। जणे धके जान पूछ्यो रे, एक आदमी एड़ो आयो है, अकबरियो, अकबर कैसे वो तो रेकारा चुंकारा देवे, इणो ठीकरी में तो नाम लिख्योड़ो है। के रे उणने मांय आऊं दो, मांय आऊं दो, मांय आऊं दो। जणे वो खासी छेती मांय गयो, जिते बादशाह रो टेम हैगी नमाज री। बादशाह नमाज पढ़ण ढूको। ध्यान लगा सुणे, बहुत सुणनी बात है। नमाज पढ़ण ढूको। नमाज पढ़े तो छेड़ियो कोनी, पछे कियो, अरे अकबरिया, यूं कई लंबो वे न आगे लारे नीचो नीचो कई वे, कई करे तो यूं? के मैं परमात्मा कनूं मन्नत मांगूं। वो परमात्मा अल्लाह मने मन्नत दे। जणे के हे डफोळ, मने आछो बुलाई रे, तू ही धको मांगे, जणे मैं ही धकला कनूं मांग लियो, थारे कनूं मैं कण वाले आयो हूँ। तू तो मंगतो है जको मांग ने मने दे, जणे मैं मंगता कनूं कीं नी लूं, मैं तो परमात्मा तो खुद ही मांग लूं। जको आपां ने परमात्मा कनूं नहीं, सतगुरु जी महाराज कनूं खुद ने मांगणा है तो मिली, और दूजा कनूं मांगणो आपां ने मिलण वाली बात नहीं है। आपणो शरीर कितना तत्व रो है? पांच रो। अरे भाटो कितना तत्व रो है? एक तत्व रो है। आपां चार तत्व पता हां, जको उण सामने झुक रिया हां। जणे आपां ने कई लागी पाप। देखो आप किणी हळका रे धके झुकगा तो उणां रो पाप आपरे लाग जाला। अर आपरा भारी है जिको झुकगा तो पाप है तो ही हेठो पड़ जाई। अबे सुखदेव जी महाराज की बात आप सब सुण रहा हो। सुखदेव 12 वर्ष तक आपरा गर्भवास में रिया और जलमता ही आला लावणी कोंड काट दिया। मैं जंगल में लेने गया, त्यागी बण गया। जगह री बात है, देखो। सुखदेव जति बखाण गुरां बिना भेद नहीं आयो। किता हा, जलमूं त्यागी हा, शरीर माथे कपड़ो नहीं, पण बेणो विमान भी अटकियो। कि आप गुरु कोनी करिया? बे कह रहे, मैं तो जलमूं त्यागी हूँ, किने करूँ? जणे ए कह्यो, राजा जनक ने गुरु कर ले। मन में अहंकार हो, अरे मैं त्यागी, अरे वो राजा जनक राजा है। पण राजा जनक राजा होता अंतर विदेही बाजियो। देव बारे विदेही इता भजन करेड़ा पांचवान संत हा, जो आप सब सुणरा हो, टाइम कम है, वो नरक कुंड पूरी खाली करी आपने ध्यान है। ऐसा सामरथ जान आन हम शरणा लिया। हगे रे हगे बात आपां कने आवे। अरे सामरथ जान आपां शरणो लेवां तो भलो भाई, सामरथ जान ही शरणो कोनी लेवां तो आपणो भले उनाळो है नहीं। आज कोई भगवा कपड़ा पहने, मोटी माला तिलक करेड़ा कोई आएगा वे, ओ डरो आगू कि महाराज आएगा है। अरे उणमें गुण कई है? आप एक बात पूछ लो, डरो ही मत। कई पूछणो? म्हारे सुर शब्द रो महाराज मेल कराई दो, वो मेल बिछड़ गो। जणे या तो वे मेल कराई दे, जणे तो आप प्रणाम कर लीजो, और नहीं करावे, जणे देख लीजो मामलो अठे डबाडोई चल रही है। सीधी सीधी बात है, ये एक सत्संगत है, आ कोई दूजी संगत नहीं है। संगतां कई प्रकार री है, तात संगत है, चोरी संगत है, गेलो पाणी पीवी संगत है। इणरो नाम कई है? सत्संगत। इणमें परोटोड़ी बात बिल्कुल चालण वाली नहीं है। जुगन जुगन का गेल पलक में पैंडा किया। चार जुगां री बरस किता? किता? 43,20,000 वर्ष रो पेंडो। महाराज लिख दियो, जुगन जुगन का खेल पलक में पेंडा किया। पलक में पेंडो काट दे, पलक रे मायने। कठी महाराज एक पोर रो लिखियो, अठे पलक रो लिख दियो। अरे राजा चंदूलाल समाज में और लिख दियो, पलक पोर में पहुंचाई दूं तो जग मुझे जाणे नहीं। महाराज कठे सत्ता रूप हूँ बोलिया, कठे ज्ञान रूप हूँ बोलिया और कठे शरीर रूप हूँ बोलिया। अठे सत्ता रूप हूँ बोलिया है। सतगुरु बीरमदास जी, अरे जनक विदे परमाण। सुखराम जी महाराज कहे, बीरमदास जी महाराज म्हारे जनक विदे बहना जी है। जन सुखिया अमरीश सा, जयदेव गुरु बखाण। संगत रे मांयने आपने ध्यान राखने बात ने सुणनी पड़ी। अगर गलत बोलीज गो है, ध्यान राखो तो आप ओढ़ो दे सको, अरे नहीं ध्यान राखियो तो वा खमा घणी वाली बात है। सेठ जी री दुकान में कुण घुस गई? माखी घुस गई। अरे पाछी जावती 5 किला री भेली लेन गई परी। आपां तो हाँ सा हुकम। बेन के खमा घणी सा, बेन ओ हुंकारो है, दे दियो। महाराज मन में विचार करियो तो खमा घणी चाले। एक बात रो ओढ़ो देणो चाहिए, गलत बोलीज गो, गलत सोचीज गो, तो साथ सभा ने ध्यान राखो तो देवो। थोड़ी ये दूजी कथा करी भळे कही दियो के जंगळ मूं माखी आई, हेठ जी दुकान में घुसी, अरे जावती 5 किला री भेली लेन गी परी। बे कह दियो खमा घणी। अरे भाई, कई खमा घणी करो हो, क्यों समय खोटी करियो? थे ओढ़ो दो। अरे माखी कोई दूजी ही, कितनी मोटी ही, भेली किकर लेगी? ओढ़ो ही कोनी दियो। झूठ बात ने थे झूठ ने मान सुण ली। थोड़ो बतो ले ले वहां सत्संग। सतगुरु सता समाध जाय ब्रह्मंड कर किया। सतगुरु महाराज सता शिष्य में आ गए, वो कठे जान करियो? ब्रह्मंड में। परमारथ के काज दे जुग बासा लिया। सतगुरु जी महाराज कई करियो, परमार्थ रे कारण अठे संसार में जुग में बासो लियो, जीवां ने तारणे वास्ते। क्यों? हाँ, बेन लेणो ही हो। बेने काळजा रे मांयने खटक लागी। जम जालम की त्रास से हंसा करी पुकार, सुखिया सायब आविया ले जन को अवतार। सुखराम जी महाराज जन रो अवतार ले और जीवां ने कई भेज दिया और आज भी कई जा रिया है। बड़ भागी सो जीव शरण सतगुरु की आवे। बड़ा आएगो बड़ भागी। अरे अठे इण एरिया में इतना ही जीव नहीं है, पण बड़ भागी जीव है जको शरणा रे सतगुरु आएगा गुरु महाराज है। और मैंने एक ने भी, मैं आज आपने और कह दूं, आपरो जलम एक, दो, तीन, अरे चार जलम तक सुखराम जी महाराज तबला बजान आपने ले जाई। आज जो पंडाल में धन्य हो, धिन हो, धिन हो। आप जितना भी इण पंडाल में बैठा हो, एक भी नरक में जावण वाला जीव नहीं हो। आ महाराज री सत्ता है, अगर जीव एक ही नरक में गी परो तो महाराज रो बिरद हट जाई। इण वास्ते आपां ने शरणो नहीं छोड़णो है। कोई कारणूं आपरे बीच में शरीर बरतीज गो तो भजन पूरो नहीं वियो तो आपने सप्लीमेंट्री मिली, हाथों हाथ, हाथों हाथ मान को देरी नहीं। अमर पट्टा लिख देवे म्हारा सतगुरु जे कोई अमर पट्टो लिख दे आपने। अरे दो जन्म भळे भजन नहीं हुयो तो महाराज के चौथा जन्म में उण जीव ने तबला बजान चौड़े धाड़े में मोक्ष में ले जाऊं। आ महाराज री सत्ता है। धिन हो, धिन। पछे भी आपां हेठा पड़ जावां, लिखियो, हाथ मसळ ने हेठी बेगी, म्हारी हेली पड़ गई आलस खाई। आलस खान पड़गा तो आपरो कार्य पूरो होने वालो नहीं है। और 43,20,000 पर बाद में मानखो मिलियो, वो ही कितो दोरो, कितना भुगतिया जणे। हाय त्राय, हाय त्राय करियो नो। अबार कोई जूणी ने देख लो नी, कितो आराम है। आ गाय कांई केवे, हो परमात्मा राम जी, मने मानखो दो, मैं केला री गिर खाऊं, इतने मने मिले कांई? छिलको मिले, वो ही धूड़ाऊं भरियोड़ो। अरे मैं थाली में रोटी जीमूं, मैं पंखा नीचे बैठूं, अरे मैं कामळ ओढ़ माथे माथे पलंग में सोऊं। आज सब अबड़ेका करिया आपां देख देखन, आपां रे मानखा में भूल घाली है, बाकी सब जीवां ने चेतो है कि जूणी भोगन आयो हूँ और आगे रे वास्ते मारे की जूणी तैयार है। मानखा में बिल्कुल भूल घाल दी। क्यों? परीक्षा लेवे, तुमार लेवे कि कितो को होशियार वेन पाछो मारे कने आ सके। और आपां कने सब बुद्धि है, सोच विचार नहीं करां तो उण कने नहीं जा सकां। और अठी भटका खाबो करो, ज्यूं सपणी कुंडालो देन बच्चिया देवे, जका बच्चिया कूद ने कुंडालो बाहर निकलेगा, उणने सपणी नी खावे। अरे कुंडाला में रे जके ने धर धर खाई। आपां इण कुंडाला में रेवो, जब तक जमड़ा आपने नहीं छोड़ेला। अरे भजन कर लियो, करड़ी आंखों देख लो आप। आ महाराज री सत्ता है हो, कोई मन री बात बणेड़ी नहीं है। करड़ी आंखों देख लो, जमड़ा आगे ना आई जाए। इतना आगे ना आई, लारे धूड़ उड़ी। क्यों? कि आपां रे शरणो किणरो है? सामर्थ सतगुरु शरणो है। हर एक छोटा मोटा सतगुरु, गुरिया रो कोनी, गुरिया रो शरणो है। काग पलट हंस होय कीट सूं भृंग कहवावे। कागला रा पलट परा आप हंसा बण जाओ, यानी कागला रूपी बुद्धि है, संतां रे शरणे आओ, आप हंसा बुद्धि कर लेवो। और भृंग किने कहवे? भंवरा ने। कीट लट ने कहवे। देखो, हमारे भंवरलाल जी बैठा, मैं एड़ो नेड़ो कारीगर हूँ, कोई बात नहीं भंवरलाल जी, बैठो। मारे वो भंवरो बणावे जेड़ो एक मकान बणा दो छोटो, थारे घरे। सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। धन्य। पूर्ण ब्रह्म परमात्मा ने धन्य हो, धन्य हो। थारे कने सावल है, डोरो, हूत, गज, सावल, अरे वाह, सब साधन थारे कने है, उण कने कांई बेचारा कने? देखियो, कला तो देखो, होचो दिमले मैंने उणरी कला तो देखो, उणने केड़ा गुरु मिलिया। अरे वो लट भी 84 रो जीव है और भंवरो वो 84 रो है। तो आपां तो कम से कम समझदार हां, आपां कागलो पलट हंसो बण सकां, बणनी चावां तो, और नहीं जणे भले ही गोता खाईजबो करो, अने फिरबो करो। शब्द हो जणे तो उण ज्ञान हो, जणे उण शब्द हुणाई दियो। और आपां तो आज चेतन जीव हां, आपां एड़ा भंवरा कने जावां, तो आपां कागला रा हंसो नी बणां कांई? बणगा कांई? अरे बड़े बणता ही जाई। सतगुरु सुखराम जी महाराज ने, पूर्ण ब्रह्म परमात्मा ने अरदास करां, लंबी उम्र करो और खूब जीवां ने तार ले जाओ। जन सुखिया गुरुदेव की महिमा कही नहीं जाय, आप सरीसा कर लिया शिष को चरण लगाय। चरण लागो जण वेई, अरे आप चरणां में लागो नी, आप तो कड़ा लट्योड़ा ऊभा रहो। तो महाराज अपने आप ही भाव कठूं रा कठी ने पलटे ने कठी रा कठी बेवे। गुरु शिष्य का दातार मोई ए साधन दिया। गुरु शिष्य माथे एड़ा दातार बणगा देवनाला, अरे एड़ो धन दे दियो। देखो लिखियो एक जगह। सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। टाइम है गो।